बिहार राज्य में जन्म हुआ है, जिंदगी सही बिताएंगे, ठीक है। बिहार राज्य में जन्म हुआ है, जिंदगी सही बिताएंगे, ठीक है। भले नून रोटी खाएंगे, जिंदगी सही बिताएंगे, ठीक है। तो हाँ भाई लोग, ई बिहार ह। इहाँ एगो वैकेंसी खातिर 21 बार एग्जाम लिहल जाला, ओकरा बाद कैंसिल कर दिहल जाला। हाँ, और इहाँ विद्यार्थी कंपटीशन के इंतजार करत करत वैकेंसी के बेरोजगार हो जाले। कंपटीशन के विद्यार्थी नौकरी के इंतजार करत करत बेरोजगार हो जाले, बुझेबे न करेला। तो हमहू यही सिस्टम के मारल बेरोजगार विद्यार्थी बानी। चलिए अपन कहानी सुनावतानी। बिहार राज्य में जन्म हुआ है, नौकरी कहाँ से पाएंगे, ठीक है। बिहार राज्य में जन्म हुआ है, नौकरी कहाँ से पाएंगे, ठीक है। भले नून रोटी खाएंगे, जिंदगी सही बिताएंगे, ठीक है। इंटर किए, बीए किए, मोतिहारी में जाकर डेरा लिए। इंटर किए, बीए किए, मोतिहारी में जाकर डेरा लिए। दिन रात पढ़ी कितना एग्जाम दिए। कहीं कहीं फेल किए, कहीं कहीं पास किए। कहीं कहीं फेल किए, कहीं कहीं पास किए। अब बाकी नहीं मिला नौकरी तो कितना तलाश किए। जान गए इस सिस्टम से हम कहियो पार न पाएंगे, ठीक है। नून रोटी खाएंगे, जिंदगी सही बिताएंगे, ठीक है। और बेरोजगारी हनु बर्बादी के अंतिम स्टेज। आई हमर बर्बादी के कहानी सुनी। कोचिंग के फीस देवे खातिर सब पैसा बुकाई गईल। कोचिंग के फीस देवे खातिर सब पैसा बुकाई गईल। आ नौकरी ना मिलल, सब खेत बिकाई गईल। नौकरी के फीस खातिर सब पैसा बुकाई गईल। नौकरी के फीस खातिर सब पैसा बुकाई गईल। आ घूस देवे खातिर सब खेत बिकाई गईल। के दलाल सब पैसा खाई गईल। लेके दलाल सब पैसा खाई गईल। आ नौकरी ना भइल, हमार बानर के हाय भइल। केरला जाके कमा के हम कर्जा सब सधा।